सोनिया पे लो भाई बारू सोनिया पे लो भाई बारू डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो होलिये में सौतीन हमरा सैया पे लो भाई बारू सैया पे लो भाई। हाँ होलिये में सौतीन हमरा सैया पे लो भाई बारू होलिये में सौतीन हमरा सैया पे लो भाई बारू रंग लगावे खातिर घरे हमरा आइल बारू आ सौतीन है सौतीन हमरा सैया पे लो भाई बारू हर रंग लगवैबू का तू यही खातिर आइल बारू डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबनी। हम नहीं जानहनी की बारू खेलार हो रखले फंसा के बारू हमर भतार हो होली में फंसा के रखले बारू भतार हो ना जाने कौन उनके जाजी सुघबले बारू होलिये में सौतीन हमरा सैया पे लो भाई बारू होलिये में सौतीन हमरा सैया के लो भइल रे बारू सौतीन है सौतीन हमरा सैया पे लो भाई बारू सैया पे लो भाई बारू भारतीय अनुष्का बात कहे फरिया के नजर जदि अबू सौतीन मारब सरिया के नजर जदि अबू सौतीन मारब लतिया के हर रंजन रोहित के तू मिलेला बोलैले बारू होलिये में सौतीन हमरा सैया पे लो भाई बारू होलिये में सौतीन हमरा सैया पे लो भाई बारू होलिये में सौतीन हमरा सैया पे लो भाई बारू रंग लगावे खातिर घरे हमरा आइल बारू आ सौतीन है सौतीन हमरा सैया पे लो भाई बारू हर रंग लगवैबू का तू यही खातिर आइल बारू। निशा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन पूर्वी चंपारण। कॉन्टैक्ट नंबर 9199425490।